السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ الحمد للہ والصلاة للہ۔ اللہم صلی علی محمد عبدک ورسولک وصلی علی المؤمنین والمؤمنات والمسلمین والمسلمات۔ اللہم صلی علی محمد کما تحب وترضی لہ۔ اللہم صلی علی محمد وآل محمد۔ آج کے حلقہ کشف المحجوب میں حضرت پیر علی حجویری رحمۃ اللہ تعالی علیہ نے اپنی کتاب میں دو موضوع بیان کیے ہیں۔ غیبت و حضور ایسے الفاظ ہیں کہ کسی معنی مقصود پر اس کا اطلاق ہوتا ہے، جیسا کسی آنکھ میں اصل چیز کا عکس پڑتا ہے، پھر وہ عکس اصل سے متضاد معلوم ہوتا ہے۔ یہ لفظ اہل زبان اور اہل معنی کے درمیان مستعمل اور مروج ہیں، پر حضور سے مراد یقینی دلالت کے ساتھ اللہ کے سامنے دل کا حاضر ہونا، تاکہ غیبی حکم اس کے لیے عینی حکم کی طرح ہو جائے، اور غیبت سے مراد ما سوائے اللہ کے دل کو اس حد تک غائب ہونا کو اپنے آپ سے بھی غائب ہو جائے، بلکہ اپنے غائب ہونے سے بھی غائب ہو جائے، تاکہ اپنی اس غیبت میں آپ اپنا نظارہ کر سکیں اور اس کی علامات رواجی امور کے حکم سے اعراض کرنا اور ان سے اپنے آپ کو ایسا معصوم بنانا کہ جیسے نبی حرام امور سے معصوم ہوتا ہے۔ بس اپنے آپ سے غائب ہونا، حق تعالیٰ کے سامنے حاضر ہونا اور اللہ کے حضور میں حاضر رہنا اپنے آپ سے غائب ہونا ہے۔ چنانچہ جو شخص اپنے آپ سے غائب ہو جاتا ہے وہ حق کے سامنے حاضر ہوتا ہے، اور جو شخص اللہ کے سامنے حاضر ہوتا ہے وہ اپنے آپ سے غائب ہوتا ہے۔ روحانیت کی دو چیزوں کو آج بیان کیا ہے شیخ نے۔ ایک یہ ہے کہ حضوری، حاضر، اور ایک ہے غیبت، غائب ہونا۔ یہ کیا ہے؟ زندگی میں دو انداز ہیں۔ آپ اس وقت یہاں تسبیح خانے میں حاضر ہیں، جسم حاضر ہے، وجود حاضر ہے۔ ملک اور دنیا کے کس کس کونے سے آپ یہاں تشریف لائے، آپ حاضر ہیں۔ یہ حاضری ہے۔ یہ حاضری حضوری میں کیسے تبدیل ہوگی؟ یہ حاضری حضوری میں کیسے تبدیل ہوگی؟ پھر اگلا موضوع، غیبت، آپ غائب ہو گئے، یعنی اپنے مقام پہ چلے گئے۔ تسبیح خانے سے آئے تھے آج، کچھ نے یہاں قیام کیا، کچھ چلے گئے۔ کیا غائب ہونے کے بعد بھی دل کے اندر وہی تاثر تسبیح کا، ذکر کا، اللہ کی حاضری کا ہے؟ یہ اہم بات ہے۔ آپ یہاں سے جانے کے بعد اپنی کسی معمولات میں، اپنے کسی مشاغل میں، اپنی کسی مصروفیت میں مصروف ہو گئے، جو دنیا کی آپ کی ذمہ داریاں ہیں، مصروف ہو گئے۔ کیا وہاں بھی میرا دل اللہ کی حاضری اور حضوری میں ویسے ہے جیسے تسبیح خانے میں تھا؟ اس کو غیبت کہتے ہیں، غائب ہونے سے۔ اب اس کا راز بتاتا ہوں میں آپ کو۔ کہنے لگا جو اپنے مرشد کے سامنے 100% حاضر ہوتا ہے وہ غائب میں بھی 100% حاضر ہوتا ہے۔ وہ کیسے؟ اب حاضر تو ہیں، لیکن یہ حاضری حضوری کیسے بنے؟
یہ حاضری حضوری کیسے بنے؟ یہ بہت اہم موضوع ہے کہ حاضری حضوری بن جائے، حاضری حضوری بن جائے۔ حضوری وہ ہے کہ میری آنکھیں بھی تسبیح خانے میں، میرا دل بھی اس محفل میں، میری زبان، میرے جذبے، میری سوچیں، میرے احساسات، ہر چیز اس تسبیح خانے میں میرے ساتھ موجود ہو، ہر چیز موجود ہو۔ اس کی مثال دیتا ہوں۔ ایک بندہ کسی چیز کو دیکھنے میں گم ہے، آپ باتیں کر رہے ہیں، اس کے کان بھی ہیں، اس کا جسم بھی ہے، پر وہ آپ کی باتیں نہیں سن رہا۔ کہتے کیا؟ کہ لگے ہم کیا کر رہے؟ میں ذرا وہ دیکھ رہا تھا، وہ کر رہا تھا، لگے وہ تو ہوتا ہے۔ اس کا مطلب ہے وہ حاضری تھی، اس کی حضوری نہیں تھی۔ کچھ لوگ آنکھوں کے باوجود بھی اندھے ہوتے ہیں۔ عید کا چاند نظر آیا، سب عید کا چاند دیکھ رہے، اس نے کہا وہ دیکھو وہ درخت ہے نا، ہاں اس کی اس طرف ایک لکیر نظر آ رہی ہے۔ ایک بندے نے دیکھا، ہاں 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 وہ ہے۔ دوسرے نے کہا مجھے تو نظر نہیں آ رہا۔ اس نے کہا میرے دائیں طرف آ جاؤ۔ وہ دائیں طرف آیا، اس نے کہا اب دیکھو میری انگلی کو لکیر کو دیکھو، وہ درخت ہے؟ ہاں ہے۔ اس کی آخری شاخ جو بڑی ہے اس کے اوپر دیکھو۔ اس نے کہا مجھے نظر نہیں آ رہا۔ کہہ رہے اندھا ہے؟ حالانکہ کچھ تو آنکھیں ہیں۔ کچھ لوگ آنکھوں کے باوجود بھی اندھے ہوتے ہیں، انہیں وہ نظر نہیں آ رہا جو مطلوب ہے۔ وہ حاضر ہیں، انہیں حضوری نہیں ہے۔ حاضر ہیں، حضوری نہیں ہے۔ اور کچھ لوگ ایسے ہوتے ہیں کہ جو یہاں اگر 100% حاضر رہیں تو انہیں حضوری نصیب ہوتی ہے۔ جب انہیں حضوری نصیب ہوتی ہے، وہ دنیا کے جس کونے میں جہاں بھی جائیں ان کا دل واصل ہوتا ہے، غافل نہیں ہوتا۔ واصل کہتے ہیں ملا ہوا، جیسے کہتے ہیں بندے کا وصال ہو گیا۔ وصال سے مراد اللہ سے مل گئے۔ واصل واصل کہ بندے کا وصال ہو گیا، اور غافل نہیں ہوتا اس کا دل، غافل نہیں ہوتا۔ اس کو کہتے ہیں کہ دنیا کے مشغلوں میں ہم باخدا رہے، سب کے ساتھ رہتے ہوئے سب سے جدا رہے۔ اس لیے کہا کہ اللہ کے دوستوں کے دھوکے میں نہ رہنا، کہ تمہیں یہ دیکھیں کہ اللہ کے دوست ہماری طرح سو بھی رہے، کھا بھی رہے، پی بھی رہے اور مسکرا بھی رہے، ہم سمجھیں کہ شاید ہماری طرح ہیں۔ نہیں، اللہ نے ان کے دل کو اپنی ذات سے جوڑا ہوا ہے۔ دنیا کے مشغلوں میں ہم باخدا رہے، سب کے ساتھ رہتے ہوئے سب سے جدا رہے۔ یہ جو آج میں باتیں کر رہا ہوں، یہ پرائمری کلاس کی باتیں نہیں ہیں، یہ مڈل کی باتیں بھی نہیں ہیں، یہ میٹرک کی باتیں بھی نہیں ہیں، یہ ایف ایس سی اے لیول او لیول کی باتیں بھی نہیں ہیں، یہ بی ایس سی اس کی باتیں بھی نہیں ہیں، یہ ایم ایس سی اس کی باتیں بھی نہیں ہیں، یہ پی ایچ ڈی کی باتیں ہیں، ڈاکٹریٹ کی باتیں۔ جس نے روحانیت میں اعلیٰ مقام پانا ہے وہ یہ باتیں سیکھ لے آج کے، ان میں بھی شامل ہوں۔ جب کسی فقیر کے پاس ہما تن حاضر ہوں گے، اس کا تن بھی، اس کا من بھی، اس کے جذبے بھی، اس کی سوچیں بھی، اس کا دل بھی، جس میں نہ کھوٹ ہو، نہ شک ہو، نہ وسوسہ ہو، نہ بدگمانی ہو،
ना कोई और जज्बा हो, आए तो उसको खुरच दे, कोई बताए, कोई सुनाए, कोई दिखाए तो उससे हट के अपने दिल को यकसू एक तरफ लगा के आप जिंदगी की मंजिलें तय कर रहे हैं। रूहानियत की जो मंजिलें तय करता है उसकी नजर मुख्तसर चीजें देखती है। अब सुनना मैं क्या बात कह रहा हूं, उसकी नजर मुख्तसर चीजें देखती है, उसकी नजर मुख्तसर चीजें। ड्राइवर जो है ना, उसकी नजर है ये फलां कुत्ता खड़ा है, अब मेरी रफ्तार इतनी है, इसकी रफ्तार कितनी है, कहीं मेरे टायर के नीचे ना आ जाए, फलां बच्चा है कहीं भाग ना पड़े, फलां जगह स्पीड ब्रेकर है, फलां जगह ऐसे। आप ड्राइवर की नजर से नहीं देख रहे, आप ड्राइवर के साथ बैठे, आप देख रहे हैं फलां बकरी खड़ी है, फलां जगह बंदा भाग रहा था, फलां जगह बंदा दरख्त से नीचे उतर रहा था, फलां ये हो रहा था, फलां ये हो रहा था। आपकी नजर और उसकी नजर में फर्क है। गाड़ी एक है, स्क्रीन एक है, सीटें अगली एक हैं, पर उसकी और आपकी नजर में फर्क है? बोले है? ड्राइवर की नजर क्या होती है? आपकी नजर नजारे देखती है। आपकी, हमारे बच्चे छोटे होते थे तो वो ड्राइवर जो है वो गाड़ी में जा रहा था, आगे दाएं बाएं बकरी के बच्चे, कट्टे बच्चे, ऊंट के बच्चे, ये अब वो कहता था ये मेरा है, वो कहता था वो मेरा है। अब भुड़क हो जाती थी, वो बकरी का बच्चा भी गुजर गया, ऊंट का बच्चा भी गुजर गया, वो कहता है छोटा मेरा है, जो सफेद वाला है ना वो मेरा है, और जो काले वाला वो कहता है वो मेरा है। वो मीलों गुजर गई कहानी, उनकी नजर और ड्राइवर की नजर में फर्क है। जो रूह की दुनिया का परदेसी और मुसाफिर होता है, जिसके सामने मंजिल होती, उसकी नजर में फर्क होता है, उसकी सोच में फर्क होता है, उसके जज्बों में फर्क होता है, उसके अंदाज में फर्क होता है। जो एक मंजिल और एक मकसद लेके चलता है, एक मंजिल और एक मकसद लेके चलता है, उसकी जिंदगी, उसके जज्बों, उसके उठने बैठने में फर्क होता है, बहुत फर्क होता है। हम एक पूरी मंजिल लेके चल रहे हैं, हमारी मंजिल आखिरत है, हमारी मंजिल रूहानियत है, हमारी मंजिल इंसानियत की खिदमत है। हम टोटकों के जरिए, हम रूहानी टिप्स के जरिए हम मखलूक के दुख दर्द बांट रहे हैं और लोगों के दुख दर्द ठीक हो रहे हैं। हमारा एक मकसद है, हमारी एक सोच है, हमारा एक जज्बा है। लेकिन ये जज्बा उस वक्त होगा जब हाजिरी तो है, हुजूरी हो। ये जज्बे सारे हुजूरी में जमा होते जाए। एक बुजुर्ग थे, मैंने नाम उनका पढ़ा, दायम हजूरी। ओ, एकदम झटका लगा। दायम हजूरी, दिल के आईने में है तस्वीरें यार, जब जरा गर्दन झुकाई देख ली, दायम हजूरी, हर वक्त दिल के अंदर हुजूरी है। इसलिए कहते हैं अल्लाह के दोस्त को कोई पहचान नहीं सकता सिवाय कोई मुख्तसर के। कोई दुकानदार कहेगा, कोई ईमानदार कहेगा, कोई दुनियादार कहेगा, कोई एक नंबर, कोई दो नंबर। क्यों? वली अपनी विलायत को ऐसे छुपाता है जैसे कोई बंदा अपनी खताओं और गुनाहों को छुपाता है, या कहते हैं कि जैसे औरत अपने गंदे कपड़े को छुपाती है, वली अपनी विलायत को ऐसे छुपाता है, जाहिर ही नहीं करता। अल्लाह के कई दोस्त ऐसे हैं जिन्होंने अपने ऊपर हंसी को जाहिर किया हुआ है। कई लोग ऐसे हैं किसी ने अपने ऊपर कुछ चीजें जाहिर की हुई हैं, क्योंकि मंजिल है, रास्ता है, इंतहा मौत है। कुन फिर दुनिया गरीबन, तुझे लोग पहचान ही ना सके तो ऐसे सफर करके चला जा। हमारा मकसद हाजिरी के बाद हुजूरी। देखें, खाना सामने आया, अब सिर्फ खाने को देखते हैं नहीं, खाना सामने आया, खाएंगे तो पेट भरेगा। महफिल
کھانا دسترخوان ہے، اب اس میں کھانا ہے، اور وہ ہے دل بھی حاضر، دماغ بھی حاضر، جذبے بھی حاضر، سوچیں بھی حاضر، توجہ بھی حاضر، پھر اپنے آپ کو حوالے کر دینا 100%، حوالے کر دینا 100%، کسی فقیر کے اپنے آپ کو حوالے کر دینا۔ میرا کوئی جذبہ نہیں، میری کوئی سوچ نہیں، میرا کوئی عزم نہیں، اپنے آپ کو حوالے کر دینا۔ جب اپنے آپ کو حوالے کر دیں گے پھر اللہ غیب سے تربیت کے اسباب پیدا فرماتے ہیں۔ کچھ لوگ سو رہے ہیں، زیادتی کر رہے ہیں اپنے ساتھ، اونگ رہے ہیں، میرے سامنے بھی دائیں بائیں بھی اپنے ساتھ زیادتی کر رہے ہیں۔ وقت جب بیدار تھا، بدبخت آنکھیں سو گئیں، جھولیاں بھرنے آئے ہو، کیا کر رہے ہو؟ جب بندہ 100% حضوری کی محنت کرتا ہے، اب دیکھیں سونے والا حضوری پا کے جائے گا؟ اس کی تو آنکھیں بند ہیں، اس نے یوں کیا ہوا ہے اور یوں کر کے کہتا ہے کس طرح نیند آ جا، اور ایسے حالت کو چھوڑنے کو تیار ابھی تک بھی کئی لوگ نہیں ہیں، ابھی تک بھی تیار نہیں ہیں، اتنے مضبوط اعصاب کے ہیں۔ دیکھو مجاہدے کے بغیر حضوری نہیں ملے گی، مجاہدے کے بغیر حضوری نہیں ملے گی۔ آپ دور پرے سے مجاہدہ کر کے آئے، اپنی جان لگائی، اپنا مال لگایا، اپنا وقت لگایا، یہاں تشریف لائے، مجاہدے کے بغیر حضوری نہیں ملے۔ دل بھی حاضر، دماغ بھی حاضر، آنکھیں بھی حاضر، کان بھی حاضر، ورنہ پھر بندہ وہیں بیٹھا ہوتا ہے اور کہتے ہیں کیا کہا میں نے سنا نہیں، میں ذرا وہاں مصروف تھا۔ کتنے لوگ ایسے ہیں موبائل میں مصروف ہوتے ہیں، دائیں بائیں باتیں ہو رہی ہوتی ہیں لیکن انہیں پتہ نہیں ہے وہ ان کی زندگی کا مقصد آنکھیں، دل، دماغ وہ ہوتا ہے۔ میں تو صحیح بات بتاؤں، میں تو دنیا میں نے آج کل حضوری موبائل سے سیکھی ہے۔ کتنے لوگ موبائل گم ہوتے ہیں۔ کچھ عرصہ میں نے دیکھا ہمارے یہاں کچھ جوان 4-5 بیٹھتے تھے، ایسے لگے ہوئے ہوتے تو انہیں کس چیز کا پتہ نہیں ہوتا۔ تو میں نے ایک دو بندہ سے پوچھا یہ کیا بلا ہے؟ کہہ رہی یہ PUBG کھیلتے ہیں۔ میں نے کہا یہ تو بڑی کام کی چیز ہے۔ مجھے کہنے لگا کیسے؟ میں نے کہا حضوری مل گئی ہے۔ وہ چاہے حضوری ایسی ملی ہے نہ دنیا کا نفع نہ آخرت کا، پر حضوری کہتے ہیں اسے گم کر گما یا کرو رہے، نہ ملک ملک اتے مال دے، نہ زال دے نہ بال دے، ہر دم خدائی خیال دے، ہر دم خدائی خیال، یعنی اللہ کا دھیان۔ نہ ملک ملک یہ میری ملک ہے، یہ میری چیز ہے، ملک نہ مال دے، نہ زال دے نہ بال، زال کہتے ہیں بیوی، نہ زال دے نہ بال دے، ہر دم خدائی خیال دے، گم کر گما یا کرو رہن، سارے گمان گم ایک اللہ۔ یہ حضوری کی مشق کر رہے ہیں اور یہ ساری زندگی کی محنت ہے، یہ حضوری کی مشق اللہ والو میری بھی آپ کی ساری زندگی کی محنت، یہ ساری زندگی کی محنت ہے۔ کوشش کریں گے کبھی گر پڑیں گے، کبھی چل پڑیں گے، کوشش کریں گے، اللہ کے حضور جائیں گے تو فرشتے کہیں گے مولا وہ شخص ہے جو ساری زندگی آپ کی تلاش میں رہا، کبھی کسی طرز میں، کبھی کسی کیفیت میں، کبھی کسی انداز میں، پھر یہ گر پڑتا تھا، کپڑے جھاڑ کے پھر چل پڑتا تھا۔ اللہ وہ شخص ہے، آپ کی فرشتے گواہیاں دیں۔
आज के सबक में जिंदगी का यह सबक मिला है। ऐसी हुजूरी नसीब हो जाए, और हुजूरी किसी फकीर के पास यकीन की दुनिया से मिलती है। सारी जिंदगी चलता रहा, अब मैं एक बात कहने लगा हूं, गौर से सुनिएगा। सारी जिंदगी चलता रहा, सारी हयाती चलता रहा, लेकिन शक और वसवसों की नजरों में या सुनी सुनाई बात ने हमेशा इसको मुतासिर किया। किसी ने क्या कह दिया, किसी ने क्या कह दिया, अच्छा ऐसा भी है, उन्होंने कहा हाँ मैंने आंखों से देखा है, मैंने आंखों से देखा है। सुनी सुनाई बात ने इसको मुतासिर किया। ये जिंदगी में हाजिरी अगर पा सका, ऐसे लोग तो अक्सर हाजिरी से भी मारूम हो जाते हैं, आना छोड़ देते हैं। अगर हाजिरी है भी, कभी हजूरी नहीं मिल सकती। जिस बर्तन में कुत्ता पानी पीता हो, खाता हो, दूध वाले के पास लेकर जाए, वो पैसों से भी दूध नहीं देगा, कहेगा बर्तन ले आ, दूध नूर होता है। तेरा बर्तन नापाक है, तेरा बर्तन गंदा है, इस बर्तन में दूध लेने आया है। जिस बर्तन में सदा वसवसे, शक और बदगुमानियां हो अपने मुर्शिद और अपने शेख के बारे में, उस बर्तन को हजूरी कैसे नसीब होगी? ये बताएं। आप जो पैकेज लगाते हैं, यकीन से लगाते हैं ना, स्टार हैश फला फला करके आपको इतने का पैकेज मिलेगा। अगर आपको यकीन ना हो तो आप पैकेज नहीं मिलाएंगे। पैकेज यकीन से लगता है, और जब यकीन कामिल होता है, वो पैकेज का फौरन पैगाम आ जाता है, मैसेज का, आपका ये पैकेज लग गया है। फिर उससे फायदा भी होता है, उससे नफा भी होता है। रूहानियत के पैकेज यकीन से लगते हैं, यकीनी से नहीं लगते। और यकीन हमेशा उसका लूटा जाएगा, यकीन हमेशा उसका लूटा जाएगा जो सफर कर रहा है, जो सफर में बैठा है, उसका यकीन नहीं लूटा जाएगा। ये बंदा सो रहा है, ये ऐनक और टोपी वाला, हाँ, यकीन किसका लूटा जाएगा? बोले हाँ, जो तस्बीह खाने से दूर है, तस्बीह खाने को जानता ही नहीं, अबकरी को जानता ही नहीं, उसका यकीन कभी नहीं लूटा जाएगा। क्यों? मालदार होगा तो चोर आएंगे। जो तस्बीह खाने का सफर कर रहा, उसकी जेब में कुछ है, कोई रूहानियत का हिस्सा, कोई जिक्र, तस्बीह, कोई अल्लाह का ताल्लुक, अच्छा कुछ भी नहीं है ना, तो उसके अंदर एक एहसास है कि अल्लाह वाला बन जाऊं। ये एहसास विलायत का पहला कदम है। ये एहसास। तो आज के सबक में हुजूरी को शेख ने बयान किया, और गायब होने के बाद, यानी यहां से अपने मुर्शिद की सोहबत से हटने के बाद, क्या वो हुजूरी कायम रहती है? क्या वो हुजूरी कायम रहती है? क्या वो हुजूरी कायम रहती है? ये बहुत अहम मौजू है, ये बहुत अहम मौजू। क्या वो हुजूरी कायम रहती है? अच्छा, वो कायम उस वक्त रहेगी जब नक्श मजबूत हो जाएगा। अभी बारिश हुई है लाहौर में, तो जहां नक्श कमजोर थे वो मिट गए, जहां नक्श मजबूत थे वो धुल गए। है पेंट, कहीं पेंट मजबूत था तो वो धुल गया, और कमजोर था खुल गया, धुल गया, खुल गया, मिट गया। ये सफर जिंदगी का करना है, वरना अल्लाह को मुतकासर मौजूद है, आए रहे चले गए।
हत्ता ज़ुरतुमुल मकाबिर, गफलत की जिंदगी गुजार के कब्रों में चले गए। हम में से मैं भी आप भी सब एक अज़म करें कि हमने हुजूरी इंशाअल्लाह पानी है, पानी। अल्लाह तूने हाजिरी नसीब कर दी है, तस्बीह खाने की तरफ मेरा रुजू कर दिया है, अबकरी की तरफ मेरा रुजू कर दिया है, ये तेरी शान करीमी है, मेरा कमाल नहीं है। अब इस हाजिरी को अल्लाह हुजूरी में बदल दे, उसके लिए मैं मेहनत करूंगा, और तेरी रहमत, मेरी मेहनत तेरी रहमत, मेरी मेहनत तेरी रहमत, मेरी मेहनत तेरी रहमत, और मेरी मेहनत भी तेरी रहमत का हिस्सा है। इल्ला मा राहिम रब्बी, इल्ला मा राहिम रब्बी। हुजूरी पे मेहनत करनी है। सुने, अब मैं बताऊं, 50 साल से ज्यादा अरसा अबू जहल ने मेरे हुजूर को देखा। 50 साल से ज्यादा अरसा हाजिरी उसको नसीब हुई, हजूरी नसीब ना हुई। एतराज, शक, वसवसे, बदगुमानी, साहिरन औ कज़्ज़ाब, नौज़ुबिल्लाह। कुरान कहते हैं तो जादूगर हैं, जिन्नात छोड़ देते हैं, जादू करते हैं, या नौज़ुबिल्लाह झूठे हैं। हर तरफ कहानी दूसरी रही, हाजिरी रही, हाजिरी रही मुशरिकीन मक्का और भी, हुजूरी नसीब ना हुई। बिलाल को हाजिरी भी हुई, हुजूरी भी हुई। सुहैब रूमी, मसअब बिन उमैर, बड़े बड़े सहाबा, सिद्दीक अकबर, फारूक आजम, हैदर कर्रार, हाजिरी भी हुई। नजरों में फर्क था, जज्बों में फर्क था। और से सुनना, बड़ा कीमती मोती दे रहा हूं। जज्बों में फर्क था, नजरों में फर्क था। हर चीज को यकीन की नजर से देखा, समझ आए ना आए। आज की साइंस भी जो कहकशाओं और गैलेक्सीज और रॉकेट और चांद कहते हैं हम पहुंचे हैं, आज भी साइंस कहती है कि ये 7 आसमानों के पार नहीं जा सकते। जिस दौर में साइंस का वजूद नहीं था, उस दौर में गली में एक बंदा जा रहा था और कहने लगा, बात सुनी? क्या? फिर एक बंदा कहता है, मैं रातों रात यहां से बैतुल मकदस गया हूं। कितने हफ्ते के घोड़े का सफर है, ऊंट का सफर है। फिर वहां से मैं पहले आसमान, 5वें 7वें आसमान, और फिर अल्लाह के पास गया। मुमकिन है? कौन कहता है? कि तेरा यार मोहम्मद कहता है, सदक़त या रसूल। वैसी अगली सांस ही नहीं ली, सांस ही नहीं ली। वो हुजूरी नसीब हो चुकी थी, वो यकीन पे मेहनत की थी, यकीन पे, जज्बों पे मेहनत की थी। वसाविस और बदगुमानियां डालने वालों का तो तूफान था, और ये तो मुट्ठी भर थे मुसलमान। वसाविस और बदगुमानियां डालने वालों का तूफान था, और मुसलमान तो मुट्ठी भर थे। यकीन पे मेहनत की थी, यकीन पे मेहनत की थी। किसी ने इमाम हसन से पूछा कि आपने नाना को देखा? क्या देखा? का किस नजर से देखा? नाना की नजर से। कहा पहले नबूवत की नजर से, फिर नाना की नजर से। कमाल, पहले नबूवत की नजर से, फिर नाना की नजर से। किसी ने हजरत अली करमल्लाहु वजहुल करीम सलामुल्लाह रिजवानुल्लाह से पूछा, आपने अपने नबी को कैसे देखा? फरमाया मेरे ससुर भी थे और मेरे रिश्तेदार भी थे, सब कुछ थे, पर हर बार मैं कांपते हुए देखा मैंने कि ये नबी हैं, आखिरी नबी हैं, और इनके पास जिब्रील आता है और इनके पास वही आती है। और कहा जब मन की महफिल में होता था तो मेरा अंग अंग, तन तन, मेरा लम्हा लम्हा, रुआ रुआ हाजिर होता था, और जब गायब होता था वही कैफियत होती थी जो वहां बैठे होती थी।
हाजिरी पे मेहनत करनी है। हाजिरी मेहनत मांगती है, हाजिरी मेहनत मांगती है। बाज़ औक़ात बास फुकरा कोई ऐसी चीज उसको दे देते हैं या कर देते हैं कि उसके अंदर फौरन वसाविस और बदगुमानियों का तूफान आता है। मैंने तो इन्हें यह समझा था, अंदर से ये है, असल उसकी हजूरी का इम्तहान होता है, उसकी हजूरी का इम्तहान होता है। यही हजरत बिलाल फरमाते थे कि कच्चा और पक्का घड़ा चेक किया जाता है कि यह कच्चा है या पक्का है। मुझे देखा जा रहा है मैं कच्चा हूं या पक्का हूं, मैं कच्चा हूं या पक्का हूं। हुजूरी पे मेहनत करनी है, और खास तौर पे वो जो तस्बीह खाने से कुछ पुराने हो गए हैं, जिनकी निस्बत पुरानी हो गई है, या किसी भी खिदमत में पुराने हो गए हैं। मैं भी हुजूरी पे मेहनत करनी है, हुजूरी पे। हाजिरी तो है, क्या हुजूरी मिली है? हुजूरी मिली है। मां को औलाद की हुजूरी मिल जाती है, वो कैसे? मां को औलाद की हुजूरी मिल जाती है, वो कैसे? खड़ी वहां होती है, सोच रही होती है, बच्चा ये गया था, ये कर रहा होगा, ये कर रहा होगा, ये कर रहा होगा। फिर तसव्वुर में उसको सीने से लगाती है, चूमती है, उंगली पकड़ती है, खिलाती है। फिर ख्याल आता है नहीं, बच्चा तो पढ़ने गया है, ये बच्चा तो उधर है। ये हुजूरी है। मां को औलाद की हुजूरी मिल जाती है। मुझे एक साहब कहने लगे, जाग रहे हैं, मुझे एक साहब कहने लगे, मैं दुकान से घर आता हूं ना, तो सारी रात दुकान की सेटिंग करता हूं, नींद के अंदर सेटिंग करता हूं, ये सेट कर रहा हूं, झाड़ू दे रहा हूं, बना रहा हूं। फिर अचानक ग्राहक आ जाता है, फिर ग्राहक को भी दे देता हूं, करता हूं। कहने लगे ये ख्याल नहीं जाता। मैंने कहा तुझे दुकान की हुजूरी मिल गई है। इतनी मेहनत की, इतनी जान मारी, इतनी कोशिश की, तन मन धन आंखें जज्बे सोचें यकीन इतना किया कि दुकान की हुजूरी मिल गई। ऐसे हमें रूहानियत की हुजूरी मिल जाए, रूहानियत की हुजूरी मिल जाए। हम तुर्की में थे भी तकरीबन 10 दिन लगाए, तो मेरा बड़ा बेटा कहने लगा कि मियां तारिक साहब ऐसे हैं जैसे हमारे साथ थे, और मैं उन्हें हालात बता रहा हूं और यहाँ की कारगुजारियां, वहां की कारगुजारियां सुना रहा हूं। तो मैंने कहा रूहानी तौर पे साथ थे। छोटा कहने लगा कि मैंने देखा कि ऐसे है जैसे कि उनकी कब्र को खोला गया है, शेल्फें उठाई गई हैं, कब्र से निकाला जा रहा है, बस यहां देखा। मैंने कहा माशाअल्लाह, बकी में मुंतकिल हो गए। जब हुजूरी होती है दिन रात एक मकसद पे, फिर मरने के बाद भी वो साथ होता है, और मरने के बाद भी उन लोगों को बकी की हुजूरी मिल जाती है। एक बुजुर्ग गए इस दफा कह के, मैं अब मदीना ही में दफन होऊंगा, वापस नहीं आऊंगा। फिर वापस आ गए, कहा मैंने ख्वाब में देखा बकी से कुछ मैयत निकाले जा रहे हैं, और कुछ दुनिया से बकी के अंदर, जन्नतुल बकी कब्रिस्तान के अंदर मैयत आ रहे हैं। मैंने पूछा किसी से ये क्या है? कहा जो पूरी दुनिया में दफन होते हैं और वो जन्नतुल बकी में आने के काबिल होते हैं, उनकी मैयतों को वहां से यहां लाया जाता है, और जो यहां दफन होते हैं और बकी के काबिल नहीं होते, उनको यहां से वहां लाया जाता है। इश्क मुस्तफा है अगर सीने में, मरेगा जहां होगा मदीने में। हुजूरी नसीब हो जाए, हुजूरी पे मेहनत करनी पड़ेगी। सारी उम्र वसाविस और बदगुमानियां और शक डालने वाले, और डालेंगे उसे जो चल रहा होगा। मैं फिर कह रहा हूं, जिसका न तस्बीह न तस्बीह खाने से ताल्लुक कोई नहीं होगा, उस पर कोई शक वसवसा नहीं डाला जाएगा। जो सफर तय कर रहा है उसी पे डाला जाएगा,
उसी पे शक वसवसे। क्यों? अब वो रूहानी मालदार हो चुका है, और जो मालदार होता है कुत्ते और चोर उसे पढ़ते हैं। ये हुजूरी हमारी जिंदगी का हिस्सा बन जाए, ये हुजूरी हमारी जिंदगी का हिस्सा बन जाए, और इस हुजूरी पे मेहनत करें, इस हुजूरी पे कोशिश करें, इस हुजूरी को बार बार अपने मन तन में जज्ब करें। मैं भी, आप भी। मिलेगी कैसे? अच्छा, जब लग जाती है फिर राहें खुलती हैं, राहें खुलती हैं। जब इंसान को लगती है ना, फिर राहें खुलती हैं। जब लगती नहीं, राहें नहीं खुलती। जब लग जाती है फिर राहें खुलती। हमारे मन में, तन में लग जाए, हमारी जज्बों, जियों में, हमारी चाहतों में लग जाए, लग जाए, फिर अल्लाह पाक हमारे अंदर को खोलेगा, हमारी चाहतों, हमारे जज्बों को फिर अल्लाह दिखाएगा, सुझाएगा। फिर हमारी एक और आंख खुलेगी, वो है दिल की आंख। और दिल की आंख खुलनी है, ये बता दो, पर मौत के वक्त खुलेगी। मेरी तरफ देखें, दिल की आंख खुलनी है। इमाम ज़ैनुल आबिदीन से किसी ने पूछा, दिल की आंख कब खुलती है? कहा, मौत के वक्त। उसे जन्नत, जहन्नम, आखिरत हर चीज दिखाई जा रही होती है, और वो कहता है, या वैलना मन बासना में मरकदना हाजा मा मादर रहमान व सदकल मुरसल मुरसलून। आंखें खुलती हैं, हाय या वैलना, आंखें खुलती हैं। वह असद्दक़ वाकुम मिनस्सालिहीन, अल्लाह फिर भेज दे, मैं सदका भी करूंगा, नेकियां भी करूंगा, आंखें खुलेंगी। इमाम ज़ैनुल आबिदीन से पूछा, आंखें कब खुलती हैं? कहा, मौत के वक्त। कहा, मरने से पहले कब खुलेंगी? कहा, जब मुजाहिदा करेगा। बस 2 लफ्जों में सारी दुनिया। फिर सुने, कहा, आंखें कब खुलेंगी? कहा, मौत के वक्त। कहा, मरने से पहले कब खुलेंगी? जब मुजाहिदा करेगा। आप चले गए, उस बंदे को जवाब समझ ना आया। कुछ अरसा फिर इंतजार किया। हजरत अली बिन हुसैन उनका नाम था, इमाम ज़ैनुल आबिदीन लक़ब था। ज़ैनुल आबिदीन इसलिए कि इबादत बहुत करते। तो फिर पूछा कि हजरत मुजाहिदा किसे है? कहा, नफ्स का मुजाहिदा। तेरा दिल चाहता है तस्बीह खाने ना रहे, बाहर जा। तेरा दिल कहता है वजू सही ना कर, नमाज सही ना पढ़, तस्बीह सही ना कर, और महफिलें कर, गपशप कर। ये मैं अपने अल्फाज, बाकी अल्फाज मेरे हैं। उन्होंने नफ्स का मुजाहिदा कहा था, बाकी लफ्ज वजाहत मेरी है। तेरा दिल चाहता है ये ना कर, ये ना कर, वो ना कर। अपने दिल की चाहतों को तोड़ दे, इसी से एक वक्त आएगा तेरे दिल की आंखें खुलेंगी। इसको कश्फ कहते हैं। आंखें खुलनी है, पर मौत के वक्त खुलनी है सबकी। काफिर भी कहेंगे कि हम काश हम खाक हो जाते। क्या आयत है? कुन तो तुराबा, काश मिट्टी हो जाते। आंखें खुलनी है, मौत के वक्त खुलनी है। मौत से पहले कैसे खुलेंगी? ये हुजूरी में खुलेंगी, हुजूरी में, ये हुजूरी में खुलेंगी। और हुजूरी में है अपने आप को अपने मुर्शिद के हवाले कर देना। जो मुर्शिद की चाहत है वो मेरी चाहत है, और मुर्शिद की मंशा वो मेरी मंशा है। और ये चीज बकौल इमाम ज़ैनुल आबिदीन के, बकौल इमाम ज़ैनुल आबिदीन, ये मुजाहिदे के बगैर नहीं। अभी आप दिल चाहता है सो जाए, अभी देखें, वो देखें, वो सो रहा बंदा, ये अभी भी सो रहा है, ये शाबाश। देखें, ये मुजाहिदा है। अभी दिल चाहता है मैं सो जाऊं, ये मुजाहिदा है। दिल चाहता है तस्बीह खाने ना हो, ये मुजाहिदा। जी चाहता है कि मैं कहीं बातें करूं, मोबाइल का पैकेज लगाऊं, अपने मिजाज से चलूं, बाहर फिरूं, बाहर जाके हुक्का पी के आऊं, उधर महफिल करके आऊं, उधर दोस्तियां करके आऊं,
सब कुछ करके कहने लगे हमारी टिकट हो चुकी थी, हमारी जहाज हो चुका था, सारा कुछ हो चुका था, हमने जाना था निजामुद्दीन। हाजी साहब के पास गए, हाजी साहब ने कहा नहीं जाना तुम, हमारी घंटे 2 घंटे के बाद फ्लाइट है लाहौर से, हमने जाना है। हाजी साहब बताते नहीं जाना। चुप, अब बड़ों के सामने क्या कहें। कहने लगे उससे कहा कि पूछें वजह क्या है, उससे कहा पूछें वजह क्या है, उससे कहा पूछें। आखिरकार फरमाया तीनों जवानों को कि जब पिछली दफा निजामुद्दीन गए थे तो तुम बैठ के मगरिब के बाद हजरत नफिल पढ़ते थे, तुम पीछे बैठ के अनानास के जूस पीते थे। कहने लगा बाबा जी को पता था? हाँ पता था। बड़ों को पता होता है, आंखें यूं कर लेते हैं। कहने लगे तुम अनानास का जूस पीते थे, अभी तुम्हारी इस्तेदाद नहीं है इसलिए तुम मत जाओ। बड़े मुजाहिदा चाहते हैं, तुम अनानास का जूस पीते थे बैठ के पीछे। हुजूरी इमाम ज़ैनुल आबिदीन फरमाते हैं हुजूरी नफ्स के मुजाहदे के बगैर नहीं मिलेगी, नफ्स के मुजाहदे के बगैर नहीं मिलेगी, नफ्स के मुजाहदे के बगैर नहीं मिलेगी हुजूरी। वो नफ्स का मुजाहदा दिल में कोई बदगुमानियां डाले, वसवसे डाले, शक डाले या खुद आए, उससे लड़ना, खुद लड़ना, जमाने से नहीं लड़ना, अपने आप से लड़ना, यह नफ्स का मुजाहिदा है। तबीयत चाहती है जो मुर्शिद की चाहत है उस पर ना आ, यह नफ्स का मुजाहिदा है, यह नफ्स का मुजाहिदा है, यह नफ्स का मुजाहिदा है। तो नफ्स के मुजाहिदा जब बढ़ता जाएगा फिर हसूरी नसीब होगी। मुझे कहने लगा एक साहब, कहने लगा मैं नया भर्ती हुआ, इलेक्शन आ गए तो दोनों पार्टियों का जोर था, हर पार्टी ये कहे वोट मेरी संदूक में डाले जाएं, संदूक चाचा होता है। मतलब मैं नया था। कहने लगे मुझे एक बंदा कहने लगा वो बाबा खड़ा है, पुराना रैंकर है, नहीं नीचे से तरक्कियां कर करके आए हैं, इसको साथ मिला ले। मैं इंचार्ज था पोलिंग स्टेशन का इंचार्ज सिक्योरिटी के एतबार से। कहने लगा वो पापा मेरा जूनियर था, मैं डायरेक्ट भर्ती हुआ था। मैं उसको मैंने बाबे को पकड़ा, सर बाबा कहने लगा। मैं कहा बाबा सर ना कहे, इस वक्त मैं तेरा माता है, तुम बता सिक्योरिटी कैसे सेट की जाए। उन्होंने कहा जी सारी उम्र तो ऐसे गुजरी है, 2-3 बाबे ने गुर बताए, सिक्योरिटी ठीक हो गई। क्यों? सारी जिंदगी बाबे ने नफ्स के मुजाहिदे के साथ धूप गर्मियों में सर्दियों में पहरे दिए, देखे, चेहरे पढ़े, लोगों को देखा, चालों को, ढालों को, हालों को देखा। ये डायरेक्ट भर्ती हुए और डायरेक्ट कुर्सियों पे आके बैठ गए। वो नफ्स का मुजाहिदा करते करते तरक्कियां पाते पाते उसे पता चला कि जिंदगी ऐसे गुजारी जाती है, निजाम ऐसे संभाला जाता है, इस तरह किया जाता है। नफ्स का मुजाहिदा, दिल पे चोटें पड़ेंगी, कानून पे चोटें पड़ेंगी, जज्बों पे चोटें पड़ेंगी, चाहतों पे चोटें पड़ेंगी। तारीफ के लिए मौका तारीफ का होगा, डांट पड़ जाएगी, मौका तारीफ का होगा, डांट पड़ जाएगी। और छोटी छोटी गलतियों को पकड़ा जाएगा, छोटी छोटी गलतियों को पकड़ा जाएगा और कहेगा तूने फला वक्त में अनानास का जूस पिया था, और जूस पिया, हलाल पिया था, कोई हराम तो नहीं पिया था। पर याद रखना बड़ों की तरक्कियों के लिए बड़ी बड़ी चीजें छोड़नी पड़ती हैं, लफ्ज याद रखना। बड़ों की तरक्कियों के लिए मैंने जहाज में ना खाना खाता हूं, कभी कपड़े बचाता हूं, कभी यूं करता हूं, कभी यूं करता हूं, कभी टिश्यू रखता हूं, छोटी सी ट्रे, ठोसी सी कहानी। मालूम हुआ लंबे सफर, ऊंचे सफर करने के लिए अपनी जरूरतों को मुख्तसर करना पड़ता। लंबे सफर, ऊंचे सफर करने के लिए अभी तुर्की गया,
जंग के हालात थे, जहां 5.5 घंटे लगने थे, 7.5 घंटे लगे जहाज के। ओ कहीं दुनिया से इधर उधर से सफर करके उसने इस्तांबुल पहुंचाया। तो वहां अपनी जरूरतों को मुख्तसर चाहता, मैं कहूं मैं टांगे भी फैलाऊं, हाथ भी यूं करूं, अंगड़ाइयां भी लूं, और उसके बाद नींद भी करूं, और सफर भी तय हो जाए। चाहतों के साथ सफर होता है या नफ्स के मुजाहिदों के साथ सफर होता है? अब आप खुद बताएं। नहीं सुने, मेरी बात सुनी ही नहीं, नहीं सुनी। चाहतों के साथ सफर होता है, बोले नफ्स के मुजाहिदे के साथ परवाजों का सफर होता है। ऊंची परवाज पे था, 11,000 फुट की बुलंदी पे था मैं। चाहतों के साथ सफर नहीं होता, नफ्स के मुजाहिदों के साथ। कमर में दर्द, कद बड़ा है मेरा, सीटों का वक्फा कम, टांगे यूं करना यूं करना यूं करना, सफर तय हो जाता है। और मैं कहूं चाहते भी पूरी हो और सफर भी तय हो। जो चाहतों के साथ सफर तय करना चाहते हैं फौरन हाथ खड़ा करें। 1 2 3। हुजूरी ना हो तो यही होता है। मैं कहूं चाहते भी पूरी हो जाए और रूहानियत की परवाजें भी मेरी मुकम्मल हो जाएं, हो सकती हैं, बड़ी चाहतें छोड़नी पड़ी। हमारे यहां एक फ्लाइट थी जो बजट फ्लाइट है, उसमें ना पानी मिलेगा ना रोटी मिलेगी। पानी मिलेगा ना रोटी मिलेगी, ठीक है। तकरीबन 5.5 घंटे की फ्लाइट थी, ना पानी मिलेगा ना रोटी मिलेगी, ठीक है, कोई हर्ज नहीं, मर तो नहीं जाते। अब मैं कहूं वहां मेरा दस्तरखान बिछे, माशाअल्लाह जज़ाकल्लाह। हमारे एक साहब है, वो माशाअल्लाह कम कहते हैं, अंदर दिल से वो अंदर से कहते हैं। हमारे साथ एक सफर में एक साहब थे, वो किसी और मुल्क के थे, उर्दू कम बोल सकते थे। जब कोई बहुत अच्छी चीज दस्तरखान पे आती थी, वो एक लफ्ज कहते थे, जिंदाबाद। जिंदाबाद नहीं कहते थे, जिंदाबाद जिंदा। मैं कहूं जहाज में दस्तरखान बिछे, खाने हों, खुदाम हो, कोई हाथ धुलाने वाला, कोई हाथ तौलिया देने वाला, चाहतों का सफर नहीं होता। परवाज जब बड़ी हो, ऊंची परवाज हो, रूहानियत की परवाज हो, वहां चाहतों का सफर नहीं होता, वहां नफ्स के मुजाहिदे का सफर। फिर उनका मेन्यू खाना पड़ता है, उसी मुल्क का हलाल है, लेकिन खाना जायके उनके होते हैं। कहा पेट तो भरना है या फिर छोड़ दिया जाता है, ये मेरे मिजाज का नहीं, भूखा रहना बेहतर है। मेरे दोस्तों, जिंदगी का सफर यही सफर है, अल्लाह से हुजूरी मांगने। 3 फायदे बताता हूं हुजूरी के, 3 फायदे बताता हूं हुजूरी के। अल्लाह नस्लों में विलायत और सखावत के ताजदार देगा इंशाअल्लाह। ये पहला फायदा। अगर आप मेहनत कर गए, सारी जिंदगी गिरते रहे, पढ़ते रहे, फिर चल पड़े, गिरते रहे, पढ़ते रहे, फिर चल पड़े, फिर चल पड़े, फिर चल, अल्लाह नस्लों में विलायत और सखावत, यानी वली बनाएगा और सखी बनाएगा। माल होगा तो सखी होगा, दौलत होगी तो सखी होगा, ज़र होगा तो सखी होगा, या ऐसे खाली मुट्ठियां भर भर के देता जाएगा, ऐसे करके ना खाली मुट्ठी। पहला फायदा, जब हुजूरी पे मेहनत करेंगे अल्लाह विलायत और सखावत के ताजदार बनाएगा, पहला फायदा। दूसरा फायदा, और ये हुजूरी सारी नागवारियों से जुड़ी हुई है, जिसको मैंने आज लफ्ज नफ्स का मुजाहिदा कहा है, और जिसको अक्सर मैं लफ्ज नागवारियां कहता हूं। तो पहला फायदा, 3 फायदे हैं। पहला फायदा यह है कि अल्लाह नस्लों में विलायत और सखावत के ताजदार पैदा करेगा, एक। दूसरा फायदा, अल्लाह पाक इसके हाथ को कभी फकीर मिस्कीन नहीं बनाएगा, इसका हाथ मंगता नहीं होगा, ये रूहानियत का भी लंगर चलाएगा और जिस्मानियत के भी लंगर चलाएगा।
कलंदर दिन रात चलता है बाबे का लंगर, इसके हाथ लंगर चलाए। रूहानियत का लंगर यह भी चल रहा है, यह रूहानियत का लंगर चल रहा है। ये तस्बीह वजीफा ये रूहानियत का लंगर है। ये कुरान तिलावत सजदे ये रूहानियत का लंगर है जो तस्बीह खाना चला रहा है। और जिस्मानी लंगर भी लंगर सादा और कुशादा अल्लाह के फजल से तस्बीह खाने में चल रहा है। अल्लाह इसका लंगर चलवाएगा, रूहानियत का भी जिस्मानियत का भी। इसके हाथ दूसरे लफ्जों में देने वाला होगा, लेने वाला नहीं होगा। और आखिरी चीज इसके दिल की आंखें खुलेंगी, इसे कायनात में वो नजर आएगा जो आम नजर नहीं देख लेगी, आम नजर देख ही नहीं सकेगी। फिर अपने आप को छुपाता फिरेगा, जज्ब करता फिरेगा, हजम करता फिरेगा। इसके दिल की आंखें खुलेंगी, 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 कश्फ की आंखें खुल जाएंगी। खजाइन समावात वल अर्ज, जमीन और आसमान के खजाने, कायनात के राज, जिन्नात को जागती और फरिश्तों को जागती, कायनात को जागती दुनिया से अल्लाह दिखाएगा। 3 वादे हैं, 3 तोहफे हैं, 3 नेमतें हैं जो हुजूरी पे मेहनत करेगा, जो हुजूरी पे मेहनत करेगा। और एक इजाफी नेमत मिलेगी, सोते हुए अल्लाह इस पे कायनात की दुनिया खोलेगा और इसको सोते हुए अल्लाह कायनात का निजाम देगा। और इसकी आंखें हैं तनाम आईनी वला तनाम कल्बी, मेरी आंखें सोती हैं, दिल नहीं सोता। ये तोहफे हैं, ये वादे हैं और ये लाजवाब निजाम है। अब जिसने पाना है पाले। 2-4 दिन के बाद थक के छोड़ दें दुनिया, मजा नहीं आएगा, मजा नहीं आएगा। और ये मिलेगा उसको जो नफ्स के मुजाहिदे के साथ चलेगा, जज्बों के साथ चलेगा। जज्बों के साथ चलेगा इंशाअल्लाह। और एक बात आज एक वादा करता हूं अल्लाह के फजल से, जो इस दर्स को 40 बंदों में फैलाएगा, इस दर्स का आज का उन्वान है हाजरी और हुजूरी, अल्लाह पाक जल्ला शानो उसको ये दे देगा। 40 बंदों में फैलाएगा पूरी तरह और उनको बाकायदा कायल करके कहेगा वो सुने। सोचो जो किसी की हजूरी का जरिया 40 बंदों की हजूरी का जरिया बनेगा, क्योंकि 40 के अदद के साथ बड़ी दुनिया। 40 साल से पहले नबूवत नहीं, 40 साल मूसा, 40 दिन मूसा अलैहिस्सलाम, 40 के साथ अल्लाह का निजाम अनोखा है 40 के साथ। तो जो आज के इस महफिल दर्स का नाम है हाजरी और हुजूरी, जो इस 40 लोगों में पहुंचाएगा, खिदमत वालों में पहुंचाएगा और लोगों में, अल्लाह पाक उसको हुजूरी भी नसीब करेगा। जो चाहता है कर ले, मेहनत कर ले, जो चाहता है मेहनत कर ले। अल्लाह पाक जल्ल शानु हमारे जज्बों को कबूल फरमाए। और इंशाअल्लाह मेहनत करेंगे, थकेंगे नहीं, थक के भी फिर भी करेंगे, फिर थक जाएंगे फिर करेंगे, फिर थक जाएंगे फिर करेंगे। और इंशाअल्लाह जिंदगी इसी हुजूरी की तलाश में जिंदगी गुजर जाएगी। इसी तमन्ना में उम्र गुजरी कि यार हमसे तो आम मिलेगा, न हमने जाना कि वस्ल क्या है, न हम ये समझे विसाल क्या है। कोई पता नहीं है, राजो नियाज तरीकत शरीयत पता है नहीं, हम बिल्कुल कोरे अनपढ़ हैं। पर तमन्ना है, इसी तमन्ना में उम्र गुजरी कि यार हमसे तो आम मिलेगा। कोशिश जारी रहे, जोश जनू बेकार न रहे, कुछ खाक उड़ा वीराने की कोशिश जारी रहेगी जारी, बहुत ज्यादा इंशाअल्लाह रहेगी जारी।
اور انشاءاللہ ہم اس پہ محنت توجہ دھیان کرتے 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 ایک وقت آئے گا آنکھیں بند ہوں گی اور اللہ کہے گا وہ لاؤ 3 وعدوں کا پروانہ اس کے لیے اور اس کی نسلوں کے لیے. وہ 3 وعدوں کا پروانہ کہاں ہے؟ یا اللہ یہ ہے، جا یا ایتھا النفس المطمئنہ، جا. تیرے لیے اور تیری وعدوں کے نسلوں کے لیے 3 پروانے ہیں، سخاوت کے، تونگری کے، رزق کے، مال کے، دولت کے، عزت کے، وجاہت کے، اور دل کی آنکھیں کھلنے یعنی کشف کے. یہ 3 پروانے ہیں. کتنے خوش قسمت ہے، کتنے نصیبوں والے ہیں کہ یہ 3 پروانے ہیں. چاہیے، مجھے تو چاہیے. آج ہمارا ایک عمل ہے، ہر دفعہ ہوتا ہے کشف المعجوم میں، اس کا نام ہے حفاظتی نورانی روحانی ایٹمی دیوار، یعنی آسمانی جسمانی زمینی آفات طوفان سے حفاظت. حفاظتی روحانی ایسی ایٹمی دیوار جو آپ کے ارد گرد بلائیں آفتیں دور رکھے. آپ یہ چاہتے ہیں؟ چاہتے ہیں؟ اور یہ عمل ہر حالت میں کر سکتے ہیں. چند تھوڑا سا عمل ہے. آپ اس عمل کو کرتے ہوئے اپنے پورے خاندان کا، اپنی مال جان وقت کا، عزت آبرو کا، اپنے کاروبار دکان زمین دفتر اس کا، پوری امت کا، وطن کی سرحدوں اور سرحدوں کے محافظوں کا، بادشاہوں کا تصور کرنا ہے. اور خاص طور پہ میری نسلوں اور تسبیح خانے اور کتمیر کے جال کو توڑنے کا، فتنوں کے جال کو توڑنے کا تصور کرنا ہے. پڑھنا کیا ہے؟ سر پہ ہاتھ رکھ کے پڑھنا ہے، یا حافظ ہو یا حفیظ ہو یا رقیب ہو یا وکیل ہو یا سلام، یا حافظ ہو یا حفیظ ہو. پڑھیں توجہ سے. یا حافظ ہو. آمین. بڑا طاقتور عمل کیا ہے. پھر اتنا بڑا مجمع کرے. سوچیں، کوئی اللہ کا دوست، کوئی پردیسی، کوئی مسافر، کوئی بے چین، اس کریم کی کس کے ساتھ دوستی ہے؟ کہاں اس کا نظام ہے؟ اتنا بڑا اللہ پاک کا نظام. آپ خوش قسمت ہیں، آپ نصیبوں والے ہیں، آپ بہت نصیبوں والے ہیں. ایک اور عمل ہے. ہر بندہ کہتا ہے کہ دل کی معرفت پانی ہے، دل کی آنکھیں کھولنی ہے. تو دل پر اگر معرفت پانی ہے اور دل کو نورانی کرنا ہے، نیکی دل چاہے، روح کی دنیا آباد ہو، چاہتے ہیں سینہ وساوس سے پاک ہو، ڈپریشن ٹینشن ختم ہو، دل کو سکون ملے اور راحت ملے اور راحت ملے، تو دل پہ انگلی رکھیں، ڈوبیں، توجہ بڑھائیں اور پہلا کلمہ مسلسل پڑھیں. لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ. لا الہ
محمد الرسول اللہ. جو پہلا کیا ہے نا یا حافظ و یا حفیظ والا، یہ اگر آپ اب صبح شام سر پہ ہاتھ رکھ کے 11 دفعہ کر لیا کریں. یہ آج پہلی دفعہ اجازت دے رہا ہوں، پہلی اجازت نہیں دی تھی. کشف المحجوب کو 16 سال ہو گئے بیان کرتے ہوئے. اپریل 2010 سے شروع ہوئی تھی تو اپریل 2026، ابھی مارچ ہے، مئی ہے، تو 16 سال ہو گئے کشف المحجوب کو. اور 16 سال میں ابھی ہم نے آدھی کتاب پڑھی ہے. تو یہ حافظ والا عمل ہے، سر پہ ہاتھ رکھ کے صبح شام 11 بار میری نسلوں سارے نظام اور اپنا سارا تصور کر کے کر لیا کریں ہر حالت میں. اور دوسرا، دل پہ انگلی رکھ کے دن میں کسی بھی وقت سوتے ہوئے 11 دفعہ پہلا کلمہ سخت تصور کے ساتھ پڑھ لیا کریں. یہ آپ کو اجازت دے رہا ہوں. یہ بہت طاقتور عمل ہے، بہت طاقتور عمل ہے. دل کو نورانی، روحانی، روح کی دنیا آباد، شاد، سینوں کو وساوس، بے چینی، ڈپریشن، ٹینشن سے پاک کرنے کے لیے یہ بہت طاقتور، بابرکت، با کمال، حیرت انگیز عمل ہے. بہت زیادہ، بہت زیادہ، بہت زیادہ. اب اگلا عمل ہے کہ آخری وقت میں کلمہ نصیب ہو جائے تو اس کے لیے اللہ کے پاس اپنا کلمہ امانت رکھوائیں. رب خیانت کو ناپسند کرتا ہے تو خود سوچو کتنا بڑا امانت دار ہوگا. پھر سنیں، جو رب خیانت کو ناپسند کرتا ہے خود کتنا بڑا امانت دار ہوگا، خود کتنا بڑا امین امانت دار ہوگا. عرض کریں کہ یا اللہ آخری وقت میں یہ امانت مجھے لوٹا دینا. تصور ہو کہ دل ایک باکس ہے، میں نے کھولا اور اس میں کلمہ رکھ کے سو گیا، یا سارا دن دل کے باکس میں کلمہ پڑا ہوا ہے. یہ بھی تصور، سارا دن والا بھی، یا آج پہلی دفعہ دے رہا ہوں سارے دن والا، سارے دن والا یہ تصور پہلی دفعہ دے رہا ہوں، سارے دن والا. اور اس کو کہتے ہیں وقوف قلبی روحانیت کی دنیا میں. مرحومین کو کلمے کا ہدیہ دیا کر، مرحومین کو کلمے کا ہدیہ دیا. جو کسی اپنے مرحوم کو کلمے کا ہدیہ دیتا ہے اللہ اس کی قبر میں 4000 نور داخل کرتے ہیں، رحمتیں 4000 داخل کرتے ہیں، اللہ اس کے 4000 درجے بلند کرتے ہیں، اللہ اس کے 4000 گناہ معاف کرتے ہیں. آپ کا کوئی پیارا عزیز کوئی قبرستان سے گزرے کہیں بھی، ان کو ایک بار چند بار کلمہ پڑھ کے دے دیا، ان کی قبروں میں نور چلا گیا. اور پوری امت کو دیں، اور اللہ توفیق دے تو 70 ہزار کے کلمے کے اپنے لیے نصاب بنائیں اپنی آخرت کے لیے. تو کلمے کا یہ عمل ضرور کیا کریں، کلمے کا عمل ضرور کیا کریں. کچھ چیزوں پہ دم ہے، آئندہ کے لیے ہمارے حضرات دم کی پوڑیاں نہ بنایا کریں نمک کی. یہ تو نمک چٹکی ہوتا ہے، جاتا ہوئے ہر بندہ لے جائے. کبھی بھی باہر میں نے دیکھا یہ پوڑیاں بنا رہے ہیں، کبھی پوڑیاں نہ بنایا کریں. یہ تو چٹکی ہوتا ہے دم والا نمک، جس کو ضرورت ہوتی ہے بس وہ چٹکی لے کے چلا جاتا ہے. کبھی پوڑیاں نہ بنایا کریں، ڈبے میں سب کچھ موجود ہوتا ہے. اور تسبیح خانے میں کچھ لوگ لنگر لاتے ہیں دم کے لیے، نمک پر دم، اور پوری دنیا بیٹھی ہے دم کے لیے، شفائیہ دم کے لیے. تو آپ اپنی مصیبتوں، پریشانیوں، مشکلوں کا تصور کریں، ڈوب جائیں. آپ کو انفرادی دم بھی ہوا ہے، انفرادی دم بھی ہوا ہے، اب اجتماعی دم بھی، پوری دنیا کو بھی، آپ کو بھی. تو اپنی مصیبتوں، پریشانیوں کا تصور کر کے ڈوب جائیں.
इंशाअल्लाह इंशाअल्लाह। अब हमारा एक तो यह है कि आइंदा इसमें आज़म का दब 10 मुहर्रम को होगा बाद नमाज फजर। इसके फ़ायदे हमेशा लिखा करें, औरों को भी बताया करें। दम के क्या फ़ायदे हुए, दम की हाज़िरी से क्या नफ़ा मिला, तफसील से लिखा करें। और 9-10 मुहर्रम यहाँ गुजारें, 9-10 मुहर्रम यहाँ गुजारें। और इसी तरह 9-10 मुहर्रम जो है गोशा दरूद व सलाम में भी होगा। 9-10 मुहर्रम गोशा दरूद व सलाम में भी 9-10 मुहर्रम होगा। वहाँ मेरे साहबजादे और मेरे खुलफा वहाँ वो सारे पैकेज कराएंगे और दर्स यहाँ से ऑनलाइन जाएगा। तो वहाँ भी पूरे 9-10 मुहर्रम के मामूलात होंगे कराची गोशा दरूद व सलाम में। ये पहली दफ़ा सआदत है। 9-10 मुहर्रम का वहाँ हल्का होगा, पूरा महफिल होगी 9-10 मुहर्रम की। मेरे साहबजादे और खुलफा वहाँ तशरीफ़ ले जाएंगे और कराची गोशा दरूद व सलाम में वहाँ भी होगा और तस्बीह खाने में भी होगा। तस्बीह खाने में मैं हाज़िर होऊंगा और वहाँ मेरे खुद्दाम खुलफा और मेरे साहबजादे वहाँ खिदमत करेंगे। और दूसरा ज़िलहज्जा की 10 रातें, 10 वसीले, 10 हाजतें, ये हर साल प्रोग्राम होता है। इस दफ़ा इसके अंदर कुछ ख़ास पैकेज दिए जाएंगे। अभी से इसकी तैयारी करें और लोगों को बताएं। कलवंजी, इंजीर, 10 अदद इंजीर और 50 ग्राम कलवंजी और 10 अदद जो है वो जैतून। अल्लाह ने कसम खाई है वत्तीन व जैतून। ये कम अज़ कम है, कम अज़ कम 10 जैतून, 10 इंजीर और कलवंजी। ये पहले से प्रोग्राम में साथ रख के बैठेंगे। अभी से हमारी सोशल मीडिया हज़रात इसको बहुत ज़्यादा लोगों को बताएं, कहीं ऐसा ना हो उन्हें इल्म ना हो और वो इससे महरूम रहें। इंजीर, जैतून और कलवंजी और शहद और जमजम का पानी अगर मिल सके तो ये साथ रख के बैठे। ये 10 रातों में बड़ा अमल होगा। ये होंगी सोशल मीडिया पे, दर्स में जुमेरात की यहाँ तस्बीह खाने में नहीं होंगी। रात 8 बजे पाकिस्तानी वक्त के मुताबिक, शाम 8 बजे पाकिस्तानी वक्त के मुताबिक। यहाँ पाकिस्तानी वक्त नहीं लिखा हुआ, अक्सर नहीं लिखते, नहीं लिखा हुआ, कई बार अर्ज किया है, भूल जाते हैं। पाकिस्तानी वक्त के मुताबिक रात 8 बजे। और बहुत हैरत अंगेज रूहानी पैकेज होंगे। ज़िलहज्जा की 10 रातें जिसमें अल्लाह ने कसम खाई है वल फज्र व लयालिन अश्र। और अगर आपने मसाइल मुश्किलात का इमरजेंसी हल चाहते हैं और दिल की मुराद फौरन पूरी करना चाहते हैं तो हर महीने अपनी आमदनी से तय करें, हर हफ्ते हर महीने, कि आपने अबकरी मैगज़ीन तकसीम करना है। अपनी आमदनी में से हर महीने अबकरी मैगज़ीन जो है वो तकसीम करें, ज़रूर करें। फिर अपनी बरकतें, मुरादें, रहमतें, खैरें देखें। और कराची गोशा दरूद व सलाम में मुस्तकिल खिदमत और इबादत, ये लफ्ज़ मैंने खिदमत और इबादत के लिए मुखलिसीन चंद दिन चंद हफ्ते वहाँ तशरीफ़ ले जाएं। उसकी तरतीब तस्बीह खाने से बनेगी। तस्बीह खाने से ये जमातें बन के जाएंगी गोशा दरूद व सलाम। सादतमंद होंगे जो अपने आप को पेश करेंगे गोशा दरूद व सलाम खिदमत और इबादत के लिए, खिदमत और इबादत के लिए। अब एक शजरा है शेख इब्न अरबी रहमतुल्लाह अलैह का, जब भी उसको पढ़ा, जब भी पढ़ा और उनको अमाल का हदिया दिया, दुआएं कबूल हुई। और ये इसको तकरीबन 700 साल से ज़्यादा अरसा हो गया तकरीबन।
اول آخر 3 مرتبہ درود شریف، ایک دفعہ سورۃ فاتحہ. یہاں بسم اللہ نہیں لکھا ہوا تسمیہ. ہمارے ذمہ دار حضرات توجہ نہیں کرتے کاغذ لکھتے ہوئے، تسمیہ نہیں لکھا گیا، بسم اللہ نہیں لکھا ہوا. پڑھ کے ان کو ہدیہ دیں. اول آخر 3 دفعہ درود شریف، ایک دفعہ الحمد شریف، 3 دفعہ قل ہو اللہ بسم اللہ کے ساتھ. بسم اللہ. اب میں ان ہستیوں کے نام پڑھتا ہوں، آپ ان کا تصور کر کے انہیں ہدیہ دیتے جائیں جو پڑھا ہے. بسم اللہ الرحمن الرحیم. الہی بحرمت حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم، حضرت ابوبکر صدیق، حضرت عثمان عمر، حضرت عثمان، حضرت علی کرم اللہ و رضوان اللہ اجمعین، حضرت خواجہ حسن بصری، خواجہ حبیب اعظمی، شیخ عبد الواحد، فضیل بن ایاز، ابراہیم بن آدم، داؤد تائی معروف کرکی، حضرت سری سکتی، حضرت جنید بغدادی، حضرت ابوبکر شبلی، حضرت ابو علی شقیق، حضرت ابو تراب، حضرت ابو عمر، حضرت ابو عمر، حضرت جعفر، حضرت عبدالعزیز، حضرت عبد الواحد، حضرت ابو عبداللہ، حضرت حسن، حضرت ابو سعید، حضرت ابو سعود، حضرت ابو الفرح، حضرت علی بن احمد، حضرت ابو اسحاق، حضرت ابو الحسن، حضرت پیران پیر شیخ عبد القادر جیلانی، شیخ حضرت ابو النفع، حضرت ابو الفتح، حضرت شیخ محی الدین ابن عربی رحمت اللہ تعالی علیہ. ان کو ہدیہ آپ نے کر دیا. عمل مختصر لیکن اس کی تاثیر ہے. یہ ہستیاں دعاؤں میں لگ جاتی ہیں، یہ ہستیاں توجہات میں لگ جاتی ہیں. تو ابھی پہلے مراقبہ ہوگا. مراقبہ ہوگا. مراقبہ دل کی عبادت ہے، اس کی مشق روز چاہے 10 منٹ کیا کریں، پہلے عادت بنایا کریں. ایک وقت آئے گا اس کی عبادت بن جائے گی. پہلے عادت بنائے گئے گے، اس وقت آئے گا یہ عبادت بن جائے گی. تو یہ مراقبہ ہوگا. اور تصور میں ذرا پہلے تصور غور سے سنیں. تصور یہ ہوگا، تصور کہ عرش الہی سے نور میرے دل پہ آ رہا اور میرا دل اللہ اللہ کہہ رہا. عرش الہی سے نور میرا دل پہ آ رہا اور میرا دل اللہ اللہ کہہ رہا. اس تصور کو دل میں جمانا ہے. عادت بنا لیں، ایک وقت آئے گا انشاءاللہ عبادت بن جائے گی. لا الہ الا اللہ محمد الرسول. سر جھکائیں، مراقبے میں توجہ سے چلے جائیں.
لا الہ الا اللہ محمد رسول اللہ یا کرم من کل کریم ویا عظم من کل عظیم اغثنی من جودک و کرمک مد عمری ملاقی علاقبہ انت اللہ علی کل شیء قدیر اللہم انی اعوذ بک من الکسل والحرم وسوء الکبر وفتنة الدنیا وعذاب القبر مغفرت فرما رحم فرما رحمت فرما مجبوریاں ختم فرما بے بسیاں ختم فرما ناکامیاں ختم فرما ذلتیں ختم فرما ٹھوکریں ختم فرما عروج دے دے کمال دے دے وصال دے دے جمال دے دے عطا دے دے شفا دے دے واقفیت دے دے معرفت دے دے رحم دے دے رحمت دے دے فضل دے دے کرم دے دے آمین کو قبول فرما لے آمین کو مقبول فرما لے آمین کو محبوب فرما لے دنیا بہتر فرما آخرت بہتر فرما بے بسی کی موت نہ دے ایمان والی موت دے دے خوبصورت موت دے دے خوبصورت قبر دے دے نسلوں کا غم نہ دکھا رحم راحت دے عافیت دے عطا شفقت دے کرم کرم دے آمین آمین برحمت بیٹھیں ایک میں خوشخبری دیتا ہوں آج حضوری کی ہم مشق کرتے ہیں میں آپ سے ہاتھ ملاؤں گا سب سے ابھی پتہ چل جائے گا کون شور کرتا ہے کون میرا ہاتھ کھینچتا ہے چومتا ہے پکڑتا ہے ابھی پتہ چل جائے گا ایک بزرگ تھے سنو غور سے ایک بزرگ تھے توجہ سے سننا میری بات کو توجہ سے سننا فرماتے تھے راز رسول اللہ صلی اللہ تعالی علیہ وسلم نے آ کے اس آستانے کی بنیاد رکھی ہے وقت گزر گیا لوگ اللہ اللہ سیکھنے طالب علم پڑھتے تھے ایک طالب علم روٹی اور سالن پہ الجھ رہا تھا بہت زیادہ حضرت نے دیکھا فرمایا اس کو بلاؤ کہا میرے حضور نے جو مجھے بندے دکھائے تھے اس میں یہ نہیں تھا یہ کہاں سے آیا اس نے کہا حضرت یہی رہتا ہے کہا نہیں جب میں نے آقا کے ساتھ کملی والے کے ساتھ جو بندے دیکھے تھے ان میں یہ نہیں تھا پتہ چلا کہ وہ واقعی نہیں تھا آ کے زبردستی یہاں رہنے لگا رہتے رہتے کسی کو پتہ نہ چلا وہی روٹی اور سالن پہ الجھ رہا تھا جو میرے آقا کی نظروں میں نہیں تھا ادھر سے بندے آئیں گے ایک ہی بار مصافحہ کریں گے بیٹھے رہیں اٹھے نہیں ایسے ہاتھ لگانا ہے اور تیزی سے چلنا ہے شور دھکے وہ کرے جب تو میں چلو 4 بندوں سے مصافحہ کروں پھر میں نے جانا ہے وہ کرے کہیں باری نہ ختم ہو جائے آج حضوری کی مشق کریں گے دیکھیں کون فیل کون پاس سیدھی بات ہے حضوری کی مشق کریں گے یہاں سے تشریف لائیں گے یہاں سے ادھر سے آئیں گے اور ادھر جاتے جائیں گے ایسے ہاتھ اس کو ہاتھ کھینچنا نہیں چومنا نہیں پکڑنا نہیں السلام علیکم کہتے ہوئے آپ چلتے جائیں گے بس ختم پتہ چل جائے گا انہوں بابا جی نے ایسے کیا تھا انہوں نے کہا مجھے بندہ دکھاؤ کون ہے انہوں نے کہا یہ ہے انہوں نے کہا نہیں میں نے تو نہیں دیکھا تھا حضور نے جو میرے حاضر رہتے ہی یہاں کرتے کراتے بھئی یہ کیوں کھڑے ہیں ان کو بٹھا کرتے کراتے جو ہیں وہ اب یہ کیمرے میں اگر آئیں تو ان کو کاٹ دینا اگر آئیں تو دیکھ لینا بعض اوقات بعض بندے کیمرے کے لیے ترتیب بناتے تو کرتے کراتے وہ مصافحہ انہوں نے کہا بولاؤ دیکھا انہوں نے کہا یہ بندہ تو تھا ہی نہیں
ابھی پتہ چل جائے گا پیار کا، حضوری کا، کہ کون حضوری چاہتا ہے اور کون بھگدڑ مچاتا ہے، کون کرتا ہے۔ یہ سپیکر مجھے یہاں لگا دیں اور آف کر دیں، سب کیمرہ پروگرام آف کر دیں، ختم۔